श्री परमेश्वर प्रभु यीशु ख्रीष्ट कर मधुर नाम यीशु सहाय जनाथी और स्वागत जनाथी बिहान के समय में, जे परमेश्वर हमने के एक सुंदर मौका और सुंदर समय दे है। परमेश्वर के हार्दिक धन्यवाद हो। और आज हमने ई बिहान के समय में परमेश्वर के उपस्थिति के लगन से धन्यवाद देखो। आज हमने जिंदा ही, सुरक्षित ही केवल परमेश्वर के लगन से। और आज हमने के एकटा दिन यह लेते है कि हमने परमेश्वर के उस काम के करे के लगन से, आत्मिकी तौर से जो काम मन है वो काम मन के कार्य के लगन, या हमार द्वारा किसी के गोस्पेल करे के लिए एक दिन दे है, के को परमेश्वर के गवाही बताए के लिए एकटा दिन दे है। उसी प्रकार जैसन आत्मिकी हमने के लगन से समय दे है, उसने हमने के शारीरिक काम के लगन से भी समय दे है। आज हमने के बचल गेला कैल कार्य नहीं पारल काम मनाई जाए वो सबके कार्य के लगन। तो आवा हमने परमेश्वर के धन्यवाद देते हुए आज के लगन से सुरक्षा मांगबे। आवा आज के वचन हमने के का कहा थे हमने सुनबे। इब्रानी 23 अध्याय, इब्रानी 2 अध्याय 23 पद। और अपन आसरा केर अंगीकार के पोख्ता से थाइम रहबोई, काकि जे नियम काइर है वो सच है के। धन्यवाद हो परमेश्वर के। यहाँ कहा थे कि अपन आशा आसरा केर अंगीकार के दृढ़ता से थाइम रहे लेकिन हमने केर आसरा का है के हमने जानबे। जखन इब्रानी 10 अध्याय के पढ़बे होले, हुआ लिखा थे शुरुआत से हमने के लगिन का होला के पाप क्षमा होए के लगिन, हमने के गलती मन के क्षमा करे के लगिन से हमने के होम बलि, मेल बलि, अन्य बलि चढ़ाए के होत रहे, अन्न बलि चढ़ाए के होत रहे। और उसमें चढ़ाते चढ़ाते का होला के हमने के उद्धार या हमने परमेश्वर के संगे उस आगे जैसन संबंध के रखे के लिए नहीं परत रही। और कहा थे जे वही समय में कहा थे कि ओके पुख्ता से धैर्य रहे आसरा के, हमने के आसरा का रहे कि नौतुन नियम में हमने यीशु ख्रिस्ट के पबई। और यीशु ख्रिस्ट जखन अलग हमने के परमेश्वर संगे संबंध के बनाए दिलक, उसी समय से हमने एक नया करार अथवा नया जीवन के देख ले, नया नियम के देखे के लिए पाइला। और उसी नया नियम ठू काहे के सच्चाई के परमेश्वर भविष्यवाणी करा थे। तो आवा आज परमेश्वर सच्चाई के, आज परमेश्वर के जैसन काम अथवा हमने के उकर सन्मुख आने के लगे से जे प्रयास करला के उसी प्रयास आज हमने के जरूरत है। आज हमने के अंगीकार के आसरा से थाइम रह कोई, निश्चय हमने के जीवन में परमेश्वर एक नया और नया काम करे के लिए तैयार हुई। परमेश्वर के इस वचन से अपने मन के बहुत बहुत आशीष करो। धन्यवाद।